Good evening, ladies and gentlemen. I have the honor to be sitting next to Mr. Lalit Mangotra. And the idea of this evening is that what we consider as artists, our aim at the end of the day is to capture the flair of the human condition. It's like lightning in a bottle. And when you capture that, it becomes eternal on a page. And those ideas are transcendent. It stretches across time. And the idea is that Professor Saab here is a scholar and he has read Ghar so intuitively that he understands its nuances even better than I do. But as much as I have read Ghar, I have realized that the ideas about hope, love, loss, despair, passion, they are all transcendent. The same way he has expressed those emotions, I have tried to do it the best way that I can. And there is a synergy in the messages. And through this presentation, we would like to bring that, sorry, we would like to bring that synergy forward about how expression is eternal at the end of it. And no matter what language you speak it in, no matter where you speak it in, the human yearning for all the spectrum of emotions, regardless of how it is expressed, it is eternal and it stretches across time and space. So that is our mission right now. And through this expression, we would want to show that Dogri as a language, it has such a rich tradition and such a rich heritage that it captures all those nuances of human expression and emotion very intuitively, very delicately, with a lot of depth. And we would like to bring that forward to the world and stop this language from getting extinct. So that is our mission over here from the Kunwar Viyogi Memorial Trust. And I'd like Professor Saab to take it from here and to kick it off. अगर में अपनी गल्लबात डोगरी च करां ते कोई प्रॉब्लम ते नहीं है? जिंदे शुक्रिया अदा करने न, ओह् में बाद च करां। पैह्ले में उत्थुआं गल्ल पकड़ां जित्थै आयुष्मान होरें छोड़ी ऐ कि भाशा एक्सटिंक्ट नहीं होनी चाहिदी, कोई भाशा खत्म नहीं होनी चाहिदी। ओह् इस वास्तै कि भाशा सिर्फ शब्दें दा ढेर नहीं ऐ। भाशा च उ'नें लोकें दा जिंदी ओह् भाशा ऐ, उंदी संस्कृति, उंदी सोच, उंदा ज्ञान, उंदी विजडम, उंदी लाइफ दी सुंदरता, ओह् सारी उस भाशा च आई गेदी ऐ। जिसलै भाशा मरदी ऐ, जिसलै भाशा खत्म होंदी ऐ, ते भाशा खत्म होआ दी ऐ, भाशा खत्म होंदियां आइयां न, ओह् सब कुछ चली जंदा, सब कुछ खत्म होई जंदा। और नुकसान सिर्फ उंदा नहीं होंदा जिंदी ओह् भाशा ऐ, नुकसान सारी दुनिया दा होंदा, सारी इंसानियत दा, सारी ह्यूमैनिटी दा नुकसान होंदा। इसलेई कोई भाशा खत्म नहीं होनी चाहिदी। थोह्ड़ी जेही डोगरी दी गल्ल करचै तो डोगरी च इस बेल्लै जित्थूं तक साहित्य दी रचना दी गल्ल ऐ, ओह् बड़ा अच्छा होआ, एह्दे च कोई इनकार नहीं कीता जाई सकदा। जिन्ना साहित्य इक साल च रचेआ जंदा हा कुसै जमाने च, इन्ना अजकल इक म्हीने च आंदा ऐ साढ़े कोल डोगरी च। खास तौर उप्पर ब'रा 2002 दे बाद, 2003 दे बाद जदूं डोगरी एट्थ शेड्यूल च शामिल होई, कताबां छपा दियां न, उं'दा म्यार बी बड़ा अच्छा ऐ, पर प्रॉब्लम एह् ऐ कि लोकें तक नहीं पुज्जा दी, लोक उसी पढ़ा दे नहीं, लोकें दे घरें च नहीं पुज्जा दी। ओह् खतरा ऐ डोगरी वास्तै। इक खतरे दी गल्ल बेटी ने कीती, केह् नांऽ बेटे तुं'दा? श्वेतिमा, थोह्ड़ा औखा नांऽ ऐ। ते श्वेतिमा दा ने जेह्ड़ी गल्ल कीती ही, ओह् इ'यै ऐ कि अस आपूं डोगरी नहीं बोलदे भाई। और एह् भाशा डोगरी आंगर होर दूइयां भाशा बी, उं'दे उप्पर हिरख इसलै मंडरा दा ऐ। इक गल्ल में होर समझना कि इक कारण कुसै भाशा दे खत्म होने दा एह् बी होई सकदा ऐ कि ओह् भाशा संकुचित रौंह्दी ऐ, ओह् सिर्फ उ'नें लोकें च महदूद रौंह्दी ऐ जिं'दी ओह् भाशा ऐ। ओह्दा साहित्य सिर्फ उ'नें लोकें तक गै रौंह्दा ऐ। जिन्नी देर तक ओह् साहित्य जुबान दियां हद्दां पार करियै, समें दियां हद्दां पार करियै ते दूरियें दियां हद्दां पार करियै दूइयें जगहें तक नेईं पुज्जग, इन्नी देर तक ओह् जुबान, ओह् भाशा अग्गें नेईं बधी सकदी। पर में समझना एह् कम्म जेह्ड़ा कुंवर वियोगी ट्रस्ट ऐ, ओह् करा करदा ऐ। अज्ज बी उस्सै कम्म दी गै इक कड़ी ऐ। जिसलै में समें दियां हद्दां टप्पियै गल्ल कीती ऐ ना, उसलै में एह् गल्ल कीती ऐ कि 1970 कोला पैह्ले, 1980 कोला पैह्ले, 70 दे द्हाके च कुंवर वियोगी होरें अपनियां कविता लिखियां, जि'नेंगी 1980 च इनाम मिलेआ। ते आयुष्मान जी अजकल कविता लिखदे न। किन्ने साल होई गे, किन्ने ब'रे होई गे? ओह् डोगरी च लिखदे हे, एह् अंग्रेजी च लिखदे न। भाशा दियां हद्दां बी क्रॉस होइयां, समें दियां हद्दां बी होइयां। दिक्खने आह्ली गल्ल एह् ऐ कि कुंवर वियोगी केह् लिखदे हे, आयुष्मान केह् लिखदे न, और इं'दे च केह् सांझापन ऐ जां केह् बक्खरापन ऐ। इ'यै सारी गल्ल ऐ अज्ज दी इस कार्यक्रम दी, इस सैगमेंट दी, जेह्ड़ी असें हून करना ऐ आपस च। एह् जेह्ड़ा फिकर ऐ कि साहित्य अपने आप च संकुचित निं रौह्ना चाहिदा, एह् फिकर कुंवर वियोगी जी गी बी हा। उ'नें एह्दे उप्पर इक कपलेट लिखे दा, में तुसें सनां। डोगरी दी बदहाली कारण, बदहाली, डोगरी दी बदहाली कारण लग्गी मिगी फिकर। ना कोई पढ़दा सुनदा, ना गै करदा कोई जिकर। शायर एह्दे इक दूए थमां झकदे संघदे रौंह्दे, बिन द्रोड़े दे फामें होइयै बैठे रौंह्दे घर। जिन्नी देर तक शायर, अपने गै शायर निं सिर्फ डोगरी दे, डोगरी दे शायर, हिंदी दे शायर, पंजाबी दे शायर, अंग्रेजी दे शायर इक दूए कन्नै नेईं मिलङन, इक दूए गी अपना साहित्य नेईं सनाङन, इन्नी देर तक साहित्य बधी सकदा। एह् सोच ही कुंवर वियोगी हुंदी। इस जेह्ड़ा कपलेट में तुसें पढ़ियै सनाया। So as far as I'm currently translating Ghar into English, and it's a very challenging thing because when you read it in Dogri, when you read it in Hindi, the way they weave the words and the way they hit that emotional punch, to find the similarity in English is quite a challenge. But what tends to happen is that I knew my grandfather when I was very little, and at that point he's just, you know, Nanu. I used to call him Tiger Nanu because he used to have green eyes, and you know, I used to be like kind of afraid of him because of his daunting green eyes. And we've all seen his picture, but only when I grew up did I know about his life, and I'm the one who did his last rites also when he passed away, and it had a profound impact on my life because after knowing about his life and after going through all of that, when you read Ghar, you read it in a very different way. I wasn't reading the poem written by the renowned Kunwar Viyogi. I was reading a poem that was written by my grandfather, who had a very glorious, very adventurous, yet a very tragic life at the same time. So one day I was like coming back from work and I wrote this poem called, if I may read this, this is on my grandfather. It was called Tears of the Wandering Mystic. And I thought we can kick it off like this. It's me trying to understand the life of Kunwar Viyogi after he left this earth. So it goes something like this. All I remember is the green of your eyes, A storyteller's canvas of a limitless sky. Memories of awe and wonder, yet too distant. I witnessed you perish, your zeal disappear. I could not shed a tear. I hold your words in my home. The world calls it the greatest poem. I yearn to find you between the lines. As the verses dance in my mind, I see a broken soul struggling to be kind. You talk of family and love's eternal birds. I see darkness and fear in your words. Yet an ungodly conviction tethered your heart. You knew fate was fickle, but she felt like a boon. You crumbled as she was taken too soon. No faith in love, only its pain. No bottle or smoke could end the pain. Your children's devotion could not fill the hole. Their love remains pure, but wasn't enough. You weren't alone. You wallowed in your tragic bluff. Vigor in the pen, but the passion slowly faded. No muse in the black, the thirst abandoned, unsated. You corralled new souls for a new start, but a soulmate specter is too cruel a ploy. You courted death when surrounded by joy. I finish this tale of no hero, just a man, journey of a delicate heart without a plan. May you find peace in another life. You may have seen love with a heretic's gaze. I will have more faith in its grace. I will have more faith in its grace. Thank you. Beautiful, very insightful, I would say. Some of the lines really make you reflect, and especially what is not said in the lines, what is in between. I think में चली गेआ ते में सोचा दा हा कि अस जेह्ड़े उं'दे थीम हे, जिसदे उप्पर उ'नें लिखेआ ऐ, थोह्ड़ा उं'दे उप्पर करचै गल्ल। तुसें बी उं'दे उप्पर लिखे दा ऐ। हां जी। ठीक ऐ। इक थीम बार-बार उं'दी कविता च, ओह् जीवन दे बारे च। हजारें सालें कोला लोक एह् सवाल पुछदे आए न, जीवन केह् ऐ, क्यों ऐ, एह्दा मकसद केह् ऐ, कोई मकसद है बी जां नेईं? लोक कोशिश करदे आए न एह्दा जवाब देने दी। बड़े लोकें कोशिश कीती ऐ, बड़े लोकें जवाब दित्ते न, लेकिन एह् सवाल अज्ज बी अपनी जगह उप्पर। ओह्दा इक कारण ऐ कि जिस दमाग दे बलबूते उप्पर अस इ'नें सवालें दे जवाब देना चाह्न्ने आं, ओह् दमाग गै इस्सै जीवन दी उपज ऐ। इस जीवन दा इक निक्का हारा हिस्सा ऐ ते उ'ऐ इस जीवन उप्पर रिफ्लैक्ट करना चांह्दा ऐ, एह्दे बारे च सोचना चांह्दा ऐ। ओह् गल्ल गै थोह्ड़ी जेही औखी ऐ। इसलेई अस जीवन दे अलग-अलग रूप, थोह्ड़े बहुत ओह्दियां झलकां दिक्खी सकने आं। पूरे जीवन गी समझने दी समर्थ साढ़े च नेईं ऐ। कुंवर वियोगी होरें बी जीवन दे बारे च, अलग-अलग पैह्लुएं दे बारे च लिखेआ। बड़े पैरे न, ओह् सारे कोट निं कीते जाई सकदे, ओह् सारी गल्ल बी निं कीती जाई सकदी, लेकिन ओह्दा मफहूम एह् ऐ कि जीवन क्षणभंगुर ऐ, जिसी अस आखने जीवन फ्यूटाइल ऐ, एह्दा कोई मकसद निं लभदा। मिट्टी चा अस पैदा होए आं, मिट्टी च असें मिलना ऐ। जीवन कोला पैह्लें मौत ऐ, जीवन दे बाद मौत। लेकिन उं'दी सोच इत्थै खत्म निं होंदी। ओह् आखदे न कि इन्नी जी गल्ल निं ऐ, साढ़ा शरीर मिट्टी ऐ, ते साढ़े ओठ मिट्टी न, लेकिन ओठें उप्पर जेह्ड़ी मुस्कुराहट ऐ, ओह् मिट्टी निं ऐ। साढ़ियां अक्खां मिट्टी न, लेकिन अक्खें च कुसै दी इंतजारी मिट्टी निं ऐ। साढ़ियां तांह्गां, साढ़ियां उम्मीदां, साढ़े हौसले, साढ़े अपनियां हद्दां टप्पने दे यत्न ते मिट्टी निं ऐ, ओह् मिट्टी निं ऐ। इसलेई अस मिट्टी होंदे होए बी मिट्टी नेईं ऐ। और मौत पैह्ले ऐ, मौत बाद च ऐ। जिसलै मौत आग ते उसी हस्सियै गले लाई लैगे, नेईं ते डरे दे होगे ते रोइयै गले लाई लैगे। लेकिन जिन्नी देर जींदे आं, इन्नी देर की मरना ऐ? की सोचदे सोचियै एह्दी फ्यूटिलिटी गी तुप्पना ऐ ते फिर उसी तुप्पी तुप्पियै अपने आप गी घोखना ऐ ते डरना ऐ ते रोना ऐ? जिन्नी देर जिंदगी ऐ साढ़े सामनै, जिन्नी देर असेंगी जिंदगी चा ओह् खुशी मिलदी ऐ, ओह् उत्साह मिलदा ऐ, इन्नी देर की निं जीता इ'यां जिया जा जि'यां जीना चाहिदा? मौत आग ते उसलै दिक्खेआ जा। एह् उं'दी कविताएं दा मफहूम ऐ जेह्ड़ा में तुसेंगी दस्सेआ। दूआ, ओह् आखदे न, "दौड़ो निं, दौड़ियै कुत्थै जा दे ओ? रुको, ठैरो। दौड़गे ओ, everything is a blur, you see nothing. खड़ोवो, अपने अग्गें पिच्छें दिक्खो, तुसें जिंदगी दी खूबसूरती लब्भनी शुरू होई जाग। नेईं ते दौड़दे रौह्गे, दौड़दे रौह्गे, दौड़दे रौह्गे ते मौत आई जाग, तुसें पता बी निं लग्गग तुस कैह्दे लेई दौड़ा दे। You do not know actually after what you are running. दौड़ा दे तुस कोह्दे पिच्छे ओ? एह् जरूरी ऐ कि तुस थोह्ड़ा रुको, थोह्ड़ा इस जीवन दा मजा लैओ जेह्ड़ा तुं'दे कोल ऐ। इसी पिच्छे निं छोड़दे जाओ, नसदे निं जाओ।" और इक गल्ल जेह्ड़ी में दूई आखी, एह् निं सोचो कि में निं रेहा ते दुनिया दा केह् होग, मेरे बगैर दुनिया कि'यां चलग। ते बड़े लोकें सोचेआ, सब अज्ज खत्म, मिट्टी च। हून में तुसेंगी उं'दी कुछ कविताएं दे ओह्के अंश सनाना जेह्दे च एह् गल्लां न, और उत्थै में ज्यादा विस्तार निं करङ, सिर्फ तुसेंगी सनांदा जां। डोगरी तुसेंगी समझ आंदी? खर्ची लै जो होई कमाई, जीना ऐ किच्चर। खर्ची लै जो होई कमाई, जीना ऐ किच्चर। मिट्टी दा एह् बनेआ, मिलना मिट्टी दे अंदर। ना रौह्ने गीत गतारां, ना दौलत ना तांग। तूं होना ऐ मिट्टी, मिट्टी होना तेरा घर। दिक्ख, पैह्ली लाइन केह् ऐ? पैह्ली लाइन केह् ऐ? खर्ची लै जो कुछ है, ओह्दा इस्तेमाल कर, जो कुछ तेरे कोल है। खर्ची लै दा मतलब एह् निं ऐ पैसे जेह्ड़े कट्ठे कीते दे। जो तेरे प्रतिभा है, जो तू करी सकना है, जो तेरी कैपेसिटी है देने दी, करने दी, ओह् करी लै। जो भी आया उसने जाना, पूरा होना चक्कर। थोड़े हादसे, किश खुंदक बी, बिंदक माल ते जर। इसदे बाद ना सूरज लब्भना, ना लब्भने एह् तारे, ते कलमूहें न्हेरे अंदर कंबना थर थर घर। की पाई दी सोचो सोची, संकोची बुनतर, केह् डर भै फ्ही तुसें गी खंदा, केह् होई गड़बड़? इक दिन मौत ऐ औनी गै जद, केह् मरदे तुस रोज? इक दिन मौत ऐ औनी गै जद, केह् मरदे तुस रोज? डर भै मना चा कड्ढो, तां गै अंडर बनदा घर। मेरे ख्याल च तुसें अगर समझ आ ते ताड़ी मारो। कुछ में बिच छोड़ा ना भी है, में सोचा में लंबा नहीं होई जा। अति सुहामी पर पेचीदा जीवन दी बुनतर, ध्यान कन्नै सुनो। अति सुहामी पर पेचीदा जीवन दी बुनतर, गिनदे गिनदे मुकदा जीवन, गिनदे गिनदे मुकदा जीवन, मुकदी नेईं गिनतर। गिनदे गिनदे मूढ़ मत, में गिनतर भुल्ली जन्ना, तां में मुड़ियै बुनतर लेइयै गिनना एह्दे घर। एह् घर केह्ड़े न भला? जेह्ड़े स्वैटर बुनदे न, उ'नेंगी पता ऐ एह् ओह्के घर न। जेह्ड़े सोचदे केह् होई जाना, ओह् जाङन जे मर। जेह्ड़े सोचदे केह् होई जाना, ओह् जाङन जे मर। उं'दे बिना फ्ही कि'यां चलना सृष्टि दा चक्कर? उं'दे हड्ड न कीड़े खा दे, वक्त बड़ा बलवान, सृष्टि चलदी रौंह्दी, होंदे कबरां घर। So Kunwar Viyogi in this case, he's talking about, he talks about life, elaborates about life, saying that you will meet your end, but enjoy your life till then. जिंदगी को उत्सव की तरह मनाओ। That life is that life is futile, but futility will come. Yeah. When we come near death, why feel futility? Now that is something that really resonated with me, this futility of life. And anyone a Linkin Park fan here? Yeah, Chester Bennington just passed away, right? You remember his famous lines? "I tried so hard, I got so far, in the end, it doesn't even matter." He was the voice of our teenage angst, and we got those messages of futility when I was, what, 13 years old when I got it. And that's always resonated with me, and it kind of got compounded with Nanu's poem. And there was this, so this poem which I wrote in connection to this is called Omen. And the thinking of this poem is that in my home there's a balcony, and across that balcony there's this scarred concrete heap. Small village, it's called Nithari, okay? Small concrete heap. Now at night, what happens is, it's all dark, but in the middle of it, there is this two-story haveli. And at the second floor, there is this door, okay, with one light shining at the top. Now, there used to be a time where I used to come back from work and, you know, things are running in my head. I would just stand at that balcony and stare at that door. And for three nights, there would be this lady who would walk on that balcony, on that floor, back and forth, back and forth, for like about 15 minutes, and I would just stay there, just looking at her. Okay, she's like about a kilometer away, and all I can see is that light shaking like this, and she's walking past. And I don't know what she was doing, but it unnerved me at such a level that she looked like some specter. And I don't know what mind space I was in that I wrote this poem called Omen and talking about the futility of life. And it resonated with Kunwar Viyogi's message, and it goes something like this.